ओ दिन मुर्गा खाए रहे, मोर मजा आ गे। तैं हा मुर्गा उर्गा के बात मत कर, मैं हा कबीरहा आदमी, अंडा वाला खात हूँ। मैं हा ओकर दाई ओल खा देथव। काकर दाई बे? अंडा के बे। ओ जमने नहीं हो, ओकर दाई हो जी। चुप बे, तैं का जानबे, तीसरी तीन बार फेल। जबरदस्त भूख लगत हे यार, माँ कसम। त कातिल भूख लगथे बे? नहीं बे, कनिहा पिरावत त धरे हूँ बे, एतिल भूख लगथे। हाँ, त कइसे एतिल धरे हच? नहीं ना, कनिहा पिराथे ना, त धरे लगथे। हाँ, त भूख लागत कहा त एतिल काबर धरे हच? तोला एक बार में समझ में नहीं आए बे। तब तो फिर ठीक है। अबे, मोरे, मोरे, मोरे रे, या, या। अब रुक जा, सीआईडी जांच करवा, हाँ। हाँ, ठीक है। अभी मैं सीआईडी से फोन लगाता हूँ। साला कुछु नहीं फंदत यार, गरी खराब हे का? साला अमेजोन से मंगवाए हूँ, उहू बेकार हे साले। का करबो? हेलो। हेलो, कोन हरस बे? मैं चपरासी बात नहीं करंव, सीआईडी ल दे फोन ला। अबे चपरासी दिखथंव बे मैं तोला? या, तोर आवाज ह चपरासी कस आवत रिहिस या। का होगे तेला बता एती, साला धंधा चौपट होगे पूरा, दिमाग खराब मत कर भाई। कोन जगह आना हे? एती आ जल्दी कन, कोलिहा डबरी कोती नहीं मार। हाँ, चल ठीक हे। रख। हाँ, चल ठीक हे, आ। साले चपरासी किथे भाई। ए पगला, तोला अभी तक चारा नहीं मिले यार। ते मोला अलकरहा टाइप के काम म भिड़ाबे हस यार। कइसे आदमी हस यार? चल फेर एक ठो इमरजेंसी केस आहे, चल। चल। एती। चल। अरे चल ना जी, एक ठो इमरजेंसी केस आहे यार। अरे यार रुक ना यार, हो ना, बीचे 2 मिनट हो बैठे। अरे चल रे भाई, एकदम माँ कसम ते नहीं। अरे यार, तो यार, दिवस खोल दे, माँ कसम। हो ना, बीचे 2 मिनट हो बैठे, ते खोल देथे यार। जल्दी चल रे भैया। माँ कसम, उसने मत कर यार भाई, हो ना, इज्जत खराब कर देथे यार। माँ कसम, मुहिल हर बार डराथो भाई, हो ना, नूना ले लेके किसन लेवे नहीं करो। अबे तुहर बात ला छोड़, हम पहिली मोला अतका गड़त तेला नहीं जानहूँ रे भैया। ए पित में पाछू बड़ बैठूं भाई। अरे कोलिहा डबरी के रद्दा साला इतना बेकार हे, माँ कसम। अरे, अरे, अबे गोड़ गए। अरे गोड़ हवय, तुहर गोड़ हवय। मोर गोड़ गए को। ये तो माँ कसम अइसना ड्राइवर के सेती ले यार, बेकार टाइप के हो, पूरा स्क्रीनशॉट खराब कर दी। माँ कसम ये कोलिहा डबरी के रद्दा इतना बेकार हे नहीं, अंदर यार के माँ कसम मैं आबे नहीं करंव। तो ब्रेक ह तोर हाथ में हे यार। तो नहीं लगी तेल, मैं कइसे करंव? अरे मैं जियत हंव धन मर गे हंव, तेला पहिली पूछा यार, पूरा सन झगड़ा करत हव। No, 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 no. जियत हस धन, हाँ, बने हस। उठा, उठा, बेइज्जती हो जाही, देख डरही त उठा। कोनो नहीं देखे। करिश्मा ल ओती रख। केटीआर के लुहे दरी। केटीआर काय किथे गाड़ी में? केटीएम। हाँ, बताए करना त कम पढ़े हो। केटीएम। जल्दी आ। ये। जे। दाई वो मंगैया हे। अरे मंगैया नो हर रे भैया हमन। त काय हो जी? सीआईडी हरन। त अइसने भिखारी के रूप म आथे जी। अरे भाई कचाए बर दे हो यार कपड़ा ल, ते ह अजीब टाइप से बात कर। इमरजेंसी केस हवय त छोड़ देबो का? हैं? फोन कर रहे हैं? हम नहीं कर रहे हैं। नहीं करे हो? नहीं। निकलो। चल। फालतू आदमी दिखथे ना। तुही मन फोन कर रहे हो का जी? हमन तो मंगैया के नंबर नहीं रखन। अरे भाई, हमन सीआईडी हरन यार। फोन कर रहे हस तो का यार? हाँ, मैं करे रहे हूँ, का उखाड़बे? अरे उखाड़ना नहीं है भाई, तोर जो काय कुछ होही, कुछ तभे त फोन करे हे, ओकर बर सॉल्यूशन बर आहे ना गा। हाँ। अच्छा, वो ये दार वाला। दार? हाँ, दार वाला। दार वाला हरा। दार ला कैसे करना है, मतलब बांटना है आधा आधा? नहीं, बांटना है, हाँ। मतलब एक आध कुंटल होही? एक आध कुंटल तो नहीं है, सिर्फ एक बार तीनों। एक ठो दार, मतलब वो आधा दार बर तीनों झन कुकुर कस झगड़ा होवत हव? हाँ। तहूँ हा? हाँ। झुट्टे ही खा दो होथे। कहाँ दार है जी? बता, हमन ओकर सॉल्यूशन करबो। वही वो तो बता। चल बता। ए, दिहित ना रही। कहाँ है दार है यार? ये खाए। ये खाए। ये खाए। ये खाए। ये खाए। ये खाए। ये कैसे होती? ये खाए। ये खाए। अरे भाई, तुमन नहीं खाए हो, ओला कुकरी खाए हो दाल ला। हाँ? सब्सक्राइब करने के बाद घंटा बजाएं।